जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आप मन सोचहा ये ह का होथे वह अइसे करके, तो आप मन ला बतात हूँ कि हमर फैमिली में देवी भागवत चलत हे ना, ओखरे जेन हवय महाराज ला जेन हवय परघा के लेके जावत हे। मतलब जब लंच के छुट्टी होथे, मतलब दोपहर के समय खाना वाना खाए के बाद थोड़े से आराम करथे महाराज जी ह, फिर उमन ला जेन हे गाना बजना के साथ जेन हवय नाचत कूदत बढ़िया से महाराज जी ला फिर परघा के लेके ओखर आसन तक जेन हे बिठाए जाथे। तो देखव आप मन ह, हमर फैमिली के मन ह कतना अच्छा से जेन हे महाराज जी ला लेके जावत हे मंच तक, अउ ओ मेरन जेन हे आसन म बिठाए के बाद जेन हे उंखर कथा जेन हवय शुरू होगे। तो ये देखव आप मन ह, बढ़िया से जेन हवय महाराज जी के स्वागत जेन हवय होथे, ओखर बाद फिर जेन हवय कथा प्रसंग शुरू हो जाथे। तो हमन ला बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो, ये जगह में आके मन ला बहुत ज़्यादा शांति मिलथे। जीवन बहुत कम रहिथे अउ ये छोटे से जीवन में हमला जेन हवय बहुत सारा कार्य करे ला पड़थे। तो एक कार्य जेन हे परमात्मा की भक्ति भी होथे, अपन परिवार के जेन हवय सुख समृद्धि शांति के लिए हमेशा हमला जेन ए जगह में आना चाहिए। तो चलो संगवारी हो, उहाँ ले हमन ह आए के बाद जेन हे फिर बड़ी माँ मन के घर में, मौसी मन के घर में आ गए हवन। अउ इहाँ से जेन हे खाना वाना खाए के बाद फिर हमन ह जाबोन अपन घर। तो दोनों बहिनी मन ला देखव आप मन ह, है ना। अउ एला शायद आप मन ला फिर दिखाए हों मैं ह। अउ वीडियो थोड़ा छोटे रहिस ना, एकर वजह से मैं आप मन ला ये दिखात हूँ। अउ ए हे दादाजी, तो दादाजी के हालत जेन हे बहुत गंभीर हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह खटिया में पड़े हे। मैं ये वीडियो ला उंखर याद के लिए बनाए हूँ, ताकि मैं ह भविष्य में अपन घर के मन ला दिखा सकूँ ऐसे करके। तो इंखर घर में जेन हे ना देवी भागवत होवत हे, यही हरे हमर मन के दादाजी। तो चलो फिर खाना वाना जेन हे दे अउ खावत हे माँ ह, मैं ह तो खा चुके हवं। अउ दोनों बहिनी मन ह बैठ के गुठियात रहिस हे। तो बढ़िया बढ़िया जेन हे बात बताथे बड़ी माँ ह मोर जगह, तो वही ला मैं ह ना शूट करत रहें, लेकिन आवाज़ जेन हे थोड़ा से कम रहिस, एकर वजह से आप मन ला नहीं सुना पाए। बहुत अच्छा से बात गुठियात रहिस हे। फिर हमन जात हन अपन घर संगवारी हो, तो दुआरी मेर जेन हे मन ह आए हे अपन घर के, अउ शाम जेन हे होने वाला हे, तो हमन ला लेगे ला भी आ चुके हे, देख सकथव आप मन ह। तो चलो फिर घर के लिए निकलबोन। तो दोनों मौसी अउ बड़ी माँ ला जेन हे बाय बोल देथन, ओखर बाद फिर हमन ह जाथन एदे घर के लिए। ये देखव आप मन भी, तो संगवारी हो, बाइक में हमन ह चढ़ गए हन अउ जावत हन अपन घर। तो देखव रास्ता, ये दे उंखर घर से थोड़ा ही दूर में जेन हे ना, ये दे देवी भागवत होथे, वो पंडाल जेन हे वह लगे हुए हे। यही हमर मन के ससुराल के घर रहिस, इसे करके माँ मन ह बताथे, जब हमर दादाजी मन ह जेन हे ये गाँव में रहिस हे तब। तो देखव कतना अच्छा लगत हे। तो ओखर बाद फिर जेन हे मैं ह घर आए के बाद फिर अपन भगवान मन के जेन हे पूजा पाठ जेन हे करे हवं, दिया बाती के समय होने वाला रहिस हे संगवारी हो। तो फिर मैं कपड़ा चेंज नहीं करे हवं, बस पूजा पाठ ला जेन हे करना इसे करके। तो चलो फिर पूजा करे के बाद भी आप मन से जेन हे मैं ह मिलत हवं। तो संगवारी हो, आरती पूजा जेन हो गए, अउ हमन गे रहेन देवी भागवत, ये जेन हे कथा चलत रहिस हवय, भागवत होथे देवी भागवत। अभी जेन रहे ना गुप्त नवरात्रि चलत हवय, एकर वजह से ओ हमर ससुराल गले हुआ, अउ जेन मेर होत रहिस हे ना, वहीं पे हमर दादाजी मन पहले रहत रहिस हे, ओ गाँव ल छोड़ के ये गाँव में आ गे हवय। ओखर बाद जेन हे हमर मौसी मन यहाँ जेन हवय दो झन के लगिन बांधे ला रहिस हवय, आप मन देखे हव तो कैसे। तो शादी के दिन जेन हे बहुत कम हो गए हवय, अभी यही महीना जेन हवय 18 तारीख से स्टार्ट होही, 19 तारीख से। तो चलो फिर मैं कपड़ा उपड़ा चेंज करे के बाद फिर सब्जी बनाए के तैयारी करत हवं। ये देखव, ये जगह जेन हे जिमी कांदा हरे, जिमी कांदा ला मैं ह एला सुखा दे रहे हवं। सुबह कन जेन हवय ना, एला बढ़िया से उबाल के रखे रहिन, ओखर बाद एला सुखाए रहिन, ओखर बाद फिर मैं एदे चूल्हा में आगी जला दिए हवं अउ कढ़ाई में तेल डाल दे हवं। फिर एला जेन हे ना मैं फ्राई कर लेथवं बढ़िया से लाल के होवत ले। जिमी कांदा के साग ह बहुत ही स्वादिष्ट लगथे, अच्छा लगथे। अउ अभी संगवारी हो आप मन ला बतात हवं, सेमी, गोभी, मटर, आलू ये सब खात ले ना मन ह उब से गए हे, तो मैं ह जेन हवय ना एला बढ़िया से बनाहव करके उबाल के रखे रहे हवं। तो यही जिमी कांदा ला जेन हे मैं ह बढ़िया मसालेदार बनाहव। कोन कोन ला पसंद हे मसालेदार जिमी कांदा के सब्जी ह, आप मन कमेंट करके जरूर बताहव। तो चलो फिर ये देखव, अइसने ही सब्बो जेन जिमी कांदा हे ओला मैं ह फ्राई कर लेथव। ओखर बाद संगवारी हो, प्याज, लहसुन, टमाटर सबके मैं ह पेस्ट बना ले हव बढ़िया से। अउ एमा जिमी कांदा ला जेन हे फ्राई करे रहे हव ना, एही म थोड़ा से मैं ह जेन हवय तेल अउ डाल दे हव मसाला डाले बर। तो एमा जेन हवय कढ़ी पत्ता, प्याज अउ जीरा, एखर मैं ह जेन हवय फोरन डाले हव, देख सकथव आप मन ह। अउ एला ना थोड़ा से हल्का लाल के होत ले हमला भूनना हे। अउ ए जगह जेन हवय ना पिसे हुए जितना भी पेस्ट हे ओला मसाला के डाल देना हे अउ अच्छा से जेन हवय मसाला ला हमला भून लेना हे तेल के छोड़त ले। तो ये देखव, एमा जेन हवय मैं डाल देथव जितना भी मसाला हवय, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर, धनिया पाउडर, ये सब ला जेन हे डाल देथव, गरम मसाला डाल देथव, ओकर बाद फिर स्वाद के अनुसार नमक। तो सब ला जेन हे बढ़िया से मैं ह मिक्स कर लेथन संगवारी हो। अउ जब तक मसाला नइ भुंजाए रहा ना, तब तक स्वाद नइ आवय। मोला तो आज बहुत ही बढ़िया लगही, काबर कि मैं ह आज अपन मन पसंद के सब्जी जेन हवय, जिमी कांदा के मसालेदार सब्जी जेन हे बनात हव, एखर वजह से। तो ये सब सब्जी जेन हे अभी के खात खात ना बोर लगत हे संगवारी हो। तो मसाला हमर बढ़िया से भुंजा गे हे, अउ एला जेन हे ना थोड़ा थोड़ा पानी डाल के हमला भूनना हे। तो देखो कितना अच्छा से जेन हे मसाला के कलर ह दिखत हे। तो यही मेरा जेन हे मैं ह फ्राई किए हुए जिमी कांदा ला डाल देता हूँ। वैसे तो जिमी कांदा अपन अपन तरीका से सबे बनाथे संगवारी हो, लेकिन हमन गाँव में जेन ह रहिथन ना, तो हमन जेन हे अइसने ही बनाथन। तो देखो फिर 2 से 3 मिनट तक जेन हे हल्का आंच म एला पकाना हे, काबर कि ये ह टूट भी सकथे ज़्यादा। तो थोड़ा से मैं पानी डाल देता हूँ, ओकर बाद फिर से भूंज लेता हूँ एला। वैसे तेल म फ्राई हो चुके हे ना, तो ज़्यादा भूंजे के भी ज़रूरत नहीं हे। अउ मसाला भी भुंजा गे हे, तो देख सकथो आप मन ह कितना अच्छा से जेन हे हमर सब्जी ह भुंजा के तैयार हो चुके हे। कलर बहुत ही अच्छा आथे अउ सुगंध भी बहुत ही टेस्टी लगत हवय। सुगंध ह आवत हे, तो थोड़ा से मैं रसा के लिए जेन हे अब एमा पानी डाल देथव। ओकर बाद 3 से 4 मिनट तक जेन हे एला मैं ह हल्का आंच म जेन हवय बढ़िया से पकाहा संगवारी हो, काबर कि जब रसा गढ़ाथे ना, तो कम रसा रखबे तो पूरा सब्जी जेन हे सूखा हो जाथे। तो हमला रसेदार सब्जी बनाना हे, तो थोड़ा समय के लिए एला ढक देथव। तो देखा फिर चूल्हा के आंच म जेन हे कितना अच्छा से जेन हे हमर जिमी कांदा के सब्जी ह बन के तैयार होवत हे अउ डबकत हे ना, तो एकर स्वाद अउ सुगंध जेन हे दूरिहा तक जेन हे सब्जी के जाथे। तो देख सकथव आप मन ह, मैं इतने पान रसा जेन हे उतारे हव। थोड़ा समय के बाद ठंडा जब होथे ना, तो ये रसा ह गढ़ा जाथे। तो मैं ह एदे सब्जी ला जेन हे निकाल लेथव एक ठो अलग से बर्तन म। ओखर बाद जेन संगवारी हो खाए के टाइम हो जाथे, अब ज़्यादा आज जेन हवय टाइम भी हो चुके हे एखर वजह से, अउ अइसना सब्जी बनाबे ना तो थोड़ा से समय भी लग जाथे। तो देखा ग्रेवी वाले हमर बढ़िया से मसालेदार सब्जी बन के तैयार हे संगवारी हो, आओ आप मन भी खा लो। तो रात जेन हे हो चुके हे, तो चला फिर सबके लिए मैं खाना जेन हे निकाल के दे देथव, अउ हमू मन ह खा लेथन संगवारी हो। तो ये देखो चावल जेन हे मैं ह निकाल चुके हव अउ सब्जी निकाल देथव। तो देखो एखर रसा जेन हे थोड़ा से गाढ़ा हो गे हे, है ना। तो ये प्रकार से जेन हे हमर मन के आज के समय ह बीतिस हे संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगिस हे वीडियो कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस तो चैनल ला सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।